ला भुला गे। अब ए जीव ह माँ के गर्भ म रथे, का कथे, "प्रभु, ए माँ के गर्भ से मोला बाहर निकाल दे, मोला बहुत पीड़ा हे।" भगवान कथे, "अरे जीव, तोला पूरा 84 के जीव में तोला भटकाए हंव, ओखर बाद तोला मनखे योनि देत हंव, अउ ऊ में माँ के गर्भ में दे हंव, ओखर बाद भी कहत हस ते पीड़ा हे, ओखर बाद भी कहत हस ते पीड़ा हे जीव, त मैं तोला संतुष्टि का में हे?" ओ जीव कथे, "ए प्रभु, ए माँ के गर्भ में मैं उल्टा टंगाए हंव अउ मल मूत्र के बीच में हंव प्रभु, अउ दाई जइसन कथे, दाई जइसन खाथे, दाई जइसन सुनथे, दाई जइसन सुनथे वइसन मोला संस्कार होथे प्रभु।" सही बात हे। बड़े बड़े वेद पुराण कथे, गर्भ से संस्कार बनथे। अभिमन्यु सात दरवाजा कहाँ सीखिस बता तोड़े ला? 18 दिन के महाभारत उठा के देख। अभिमन्यु ह सात दरवाजा कहाँ सीखिस तोड़े बर? माँ के गर्भ से। भक्त प्रहलाद ह, श्रीमद् भागवत कथा में कथा आथे, भक्त प्रहलाद ह भगवत दर्शन कहाँ मिलिस? कयाधु के गर्भ में। अउ रामचरित मानस का हे, संस्कार के कथा हे जी, प्रैक्टिकल के कथा हे। रामचरित मानस ला सब्बो झन जानत हो, बड़े बड़े गुरुदेव बइठे हो, सब जानत हे, लेकिन रामायण संस्कार के कथा हे, एला जानना। राम ह रावण ला मारिस, ओ लइका ल पूछबे त बताही। लेकिन रामचरित मानस संस्कार के कथा हे। रामचरित मानस में विप्र धेनु सुर संत हिता लीन्ह मनुज अवतार। भगवान ह माया में जरूर जनम धरिस, लेकिन माया से रहित रहिस, ओहा निर्गुण रहिस हे, ब्रह्म कथे ओला। अब एक ब्रह्म ह साकार रूप में आइस, कोन ला? कौशल्या के कक्ष में खड़ा होगे, चार हाथ के गदा धरे हे, चक्र धरे हे, पद्म धरे हे, खड़ा होगे। कौशल्या, ते देख ले, ते नैमिषारण्य के वन में मनु शतरूपा के रूप में कई हजार साल ले तपस्या करे हस, ओकर फल स्वरूप मैं स्वयं आ गे हंव। कौशल्या हाथ जोड़ के कथे, प्रभु, मैं हा तोला आशीर्वाद में बेटा मांगे हंव, जवान बेटा नहीं मांगे हंव। अगर जवान बेटा मांगे रहितेंव प्रभु, अउ उहू में मोर चौथापन में दुनिया में हंसाई हो जही, मोर चौथापन में कौशल्या ल बेटा दिस, तहू जवान दिस। हाँ, सही बात हे जी। रामचरित मानस, राम के जनम कब होइस? त्रेता युग के चौथा चरण में। राम के जनम कब होइस? त्रेता युग के चौथा चरण में। अउ राम ह कौशल्या घर आइस त चौथापन में आइस। राम ह बनवास गिस तब होइस 14 साल, हे नी? अउ जब गंगा घाट में गिस त उंचो चार घाट। ये रामचरित मानस चार के आंकड़े में हे दाई ददा हो। एला लिखइया बड़ा विचित्र लिखे हे, ओकरे सेती तुलसीदास ला कतना दिन लगे हे जानथो? अउ तुमन कथो 40 मिनट दे दे, 1 घंटा दे दे। हम 1 घंटा में एकर एक ठन अंक ला नहीं कहा सकन जी। अब बाबा जी हे, ये बाबा जी रामचरित मानस लिखे हे ना, त 2 साल 7 महीना अउ 32 दिन लगे हे बता रामचरित मानस ला रचना करे बर। अब का कथे, 1 घंटा दे दे, 1 घंटा में तो ओकर एक ठन शब्द के उदाहरण नहीं दे सकन, हमर में वो सामर्थ्य नहीं हे। ओकरे सेती रामचरित मानस ला काय कथे जानथो? गंगा थहा नहीं लगा सकस ओकर। एमे आध्यात्मिक सुख मिलथे, एमे आध्यात्मिक सुख मिलथे, गृहस्थी सुधरथे, संस्कार सुधरथे। ये रामचरित मानस हे। अउ जब कौशल्या के कक्ष में भगवान नारायण प्रकट होइस ना, त हाथ जोड़ के खड़ा होगे कौशल्या ह, प्रभु दया कर, प्रभु दया कर। अरे मोला नानचुन नवजात शिशु बेटा चाहिए, जेला अपन अचरा में खिला सकों, अपन गोदी में खिला सकों, जेला अपन सात धार के स्तन पिला सकों प्रभु, अइसन बेटा चाहिए। काबर? चौथापन में देत हस, अउ चौथापन के मतलब सबो झन जानत हो दाई ददा हो। चौथापन कतना उमर ला कथे तहू जानत हो, 70-80 साल के उमर ला कथे चौथापन। ये शरीर के चार पन होथे, अउ ये चार पन में चौथापन में राजा दशरथ अउ माता कौशल्या ला बेटा देथे। अउ सोच के देख ना भाई, कौशल्या हा अउ राजा दशरथ हा राम जइसे बेटा पाए बर कतना करम करे हे बता, करे नहीं? कितना करम करे हे? पुत्र कामेष्टि यज्ञ करा हे, तब कहीं जाके राम रूप ज्ञान ल पा हे वो। अब आज हमला चौथापन हो गे, तभो ले ज्ञान नहीं होत हे। आज हमला चौथापन हो गे हे, तभो ले हमला ज्ञान नहीं होत हे, बल्कि चौथापन अउ ज्यादा होत जात हे, माया बढ़त जात हे, मोह बढ़त जात हे, मोह बढ़त जात हे, माया बढ़त जात हे। अब ये शरीर के ना कोई ठिकाना नहीं हे दाई ददा हो। अभी कोरोना काल चलत हे, पता नहीं हे, अब तीसरा लहर कथे। ये तो धन्यवाद हे जे बघमरा में आज नहीं, अयोध्या भी हे। आज ये गांव हा अयोध्या भी हे, अब वृंदावन गोकुल भी हे। काबर? राम के जनम अउ भगवान श्री कृष्ण के जनम में कोई फरक नहीं हे। भगवान राम के जनम रात दिनमान 12 बजे महल में, अउ भगवान श्री कृष्ण के जनम रात के 12 बजे कारागार में। भगवान राम जिहां जनम लेतिस, तिहां सरजू बहात रहिस हे, अउ भगवान श्री कृष्ण जहां जनम लिस, वहां जमुना बहात रहिस हे, जिहां कालिया नाग ल नथे हे। भगवान राम तक समुद्र तीर में गे हे, पुलिया बांधे ल जी। हाँ, भगवान श्री कृष्ण तहु समुद्र तीर में गे हे। काबर जानत हो सब्बो झन? अपन गुरु के बेटा लाने बर, गुरु सांदीपनि के बेटा ला लाने बर वो समुद्र तीर में गे। भगवान राम जनकपुर में धनुष टोरिस, भक्ति ल वर्णन करिस। भगवान श्री कृष्ण तक धनुष तोड़िस, लेकिन कंस ल मारिस। भगवान श्री कृष्ण तक धनुष तोड़े हे, याद हे? बताए के जरूरत नहीं हे, बड़े बड़े गुरुदेव बइठे हे। भगवान श्री कृष्ण तक धनुष टोरे हे, त कंस ल मारे हे, अउ भगवान राम धनुष टोरे हे, त भक्ति ल पा हे, वर्णन करे हे, फरक अतने हे। भगवान त्रेता युग में राम अउ रावण के लड़ई 64 दिन ले चले हे, बता। वइसने जरासंध ल के घाव बला बला के मारे हे, बता, बता। 27 घाव ओला बला दे हे। भगवान श्री कृष्ण ल कथे बलराम हा, हे प्रभु, ये जरासंध ल ते काबर बार बार छोड़थस? एला एक घाव निपटारा काबर नहीं कर देथस? त भगवान श्री कृष्ण कथे, बलराम, धैर्य धर। काबर हम कहाँ देश विदेश, राजा महाराज, ओ राज्य, ओ राज्य, कहाँ घूमबो राक्षस मन ला मारे बर भाई, बता। ओकर ठेका जरासंध ले, हमला का करना हे, ओला छोड़ दे, फेर ओला जिंदा, वो फेर सकेल के लानही। आखिरी में कोन ला लानथे जानथो? काल्यवंत ला। वो काल्यवंत हा, अइसे बड़े बड़े संत महात्मा कथे, कई पुराण में हे, काल्यवंत हा विदेशी राजा हे, उही हा विदेशी राजा हे, हमर भारत के राजा नो हे, विदेश के राजा हे वो, काल्यवन हा। तेखर सेती भगवान श्री कृष्ण का कथे जानथो? रणछोड़। उही में ले ओकर नाम रणछोड़ पड़ जथे। वइसने राम के कथा हे दाई हो, ए राम के कथा अइसन कथा हे त संस्कार हा कूट कूट के भरे हे। माता कौशल्या कथे, प्रभु, मोला जवान बेटा नहीं चाहिए, मोला तो नवजात शिशु नार फूल सुद्धा चाहिए कथे, बता। भगवान हा उसने किहिस, भगवान नारायण मुस्कुरा दिस। अब मुस्कुराए के बाद में माया, भगवान के मुस्कुराना मतलब माया, ओतने बेर पूरा माया फैल गे। अउ माया फैले के बाद में भगवान नारायण हा छोटे से बालक के रूप ला धर के रोना चालू करिस। अउ 2 मिनट भजन के बाद बोलो सियापति रामचंद्र की जय।